चल जीवे जीवे तू सदा जीवे, जीवे जीवे तू सदा जीवे, सदा जीवे तू सदा जीवे तू। अब्दुलक आज़ाद तरफ़ां सभिनी खे भलीकार। अचो त सिंधी अलिफ़ जी ककपटीअ में 50 अखर हे जा 10 आवाज़ पढ़ूं। ह ह ह, हा हा हा, हे हे हे, ही ही ही, हो हो हो, हू हू हू, हे हे हे, है है है, हो हो हो, हो हो हो, चल जीवे जीवे तू सदा जीवे, जीवे जीवे तू सदा जीवे, सदा जीवे तू सदा जीवे।